अरे भइल का कसूर हमसे तने पूछतानी, बन गईनी सारा भी हम तोहरे चलते रानी। पैबू नाही सुन तू तैयार हमारा खानी, बन गईनी सारा भी हम तोहरे चलते रानी। अरे हम जननी नहर सिलावा बदनाम ते करइबे, हम जननी नहर सिलावा बदनाम ते करइबे। वादा ते झूठा खइले कसम नानी भइले, रो रो के कहे दिलावा कहीं चैन नाही पहिबे। हम जननी नहर सिलावा बदनाम ते करइबे। चमकत जिंदगी अन्हार क देलू, अरे चमकत जिंदगी अन्हार क देलू, होलिया में दोसरा से प्यार क लेलू। नमस्कार, आप देख रहे हैं टेलीग्राम भारत न्यूज़ और हमारे साथ इस वक्त मौजूद हैं भोजपुरी के सैड सॉन्ग स्टार बहुत सुंदर गायक दीपक दीवाना जी। आइए इनसे कुछ सवाल करते हैं और इनके गायकी के बारे में इनके तमाम जो सवाल हैं बात करेंगे। सबसे पहले स्वागत है सर हमारे चैनल पे। जी धन्यवाद। और टेलीग्राम भारत न्यूज़ के देखे वाला सभी भैया लोग के नमस्कार प्रणाम, सभी श्रोता लोग के प्रणाम और हमारा के सुने वाला सभी भैया लोग के नमस्कार। सबसे पहला सवाल दीपक जी रउरा से, रउरा कहाँ के रहे वाला बानी? अपन पूरा परिचय हमारा टेलीग्राम भारत न्यूज़ के देखे वाला तमाम दर्शक के दी। हम गोपालगंज जिला बिहार जी सरफरा गांव के रहे बानी माने जी। अच्छा दीपक जी, सबसे पहले रउरा गायकी की शुरुआत कब से कैले बानी? गायकी की शुरुआत बचपने से गाइले, बचपन से ही गाना गावे के शौक है और स्कूल में कोचिंग में चार ओरी गावत रहनी। और गायकी लाइन में मतलब 2016 से मतलब 2015-16 से एंट्री भइल। और अच्छा, पहला गाना हिट जन जन कहला नु ब्लॉक ब्लास्टर सॉन्ग राउर, कौना गाना से रउरा लागल के रउरा पहचान मार्केट में मिलल, भोजपुरी इंडस्ट्री में रउर एगो अलग पहचान बनल? उ गाना के चाहब के अगर याद हुई तो दर्शक के 4 लाइन सुनाई। पहला गाना मतलब काफ़ी सारा मेहनत करे के बाद मतलब एगो पहिलका गाना बहुत ही अच्छा सुंदर माने मार्केट में बाजल सैडे सॉन्ग जी बन गई सारा भी हम तो जी। ऐसे भी रउरा के सैड सॉन्ग स्टार के नाम से ही जानल जाला, तो हम चाहब कि जन रउर पहला गाना बाजल रहे ओकरा के सुनाई। सुनाओ तनी। अरे भइल का कसूर हमसे तने पूछतानी, बन गईनी सारा भी हम तोहरे चलते रानी। पैबू नाही सुन तू तैयार हमारा खानी, बन गईनी सारा भी हम तोहरे चलते रानी। ये गाना रहे, इहे गाना राउर पहिल का बाजल। एकरा बाद तमाम सारा जितना भी गाना राउर आवेला लगभग 90% गाना हम देखिले कि राउर सैड सॉन्ग बा। एकरा पीछे आखिर रीजन का बा कि राउर भोजपुरी गाना ना मात्रा कि एगो अगर आ गल महीना में वो बहुत ज़्यादा हो, लेकिन महीना में राउर 30-40 गो गाना छूटेला, जेमे कम से कम तो 35 गो गाना राउर सैडे सॉन्ग रहेला। एकर का कारण बा? कारण यह बा कि मतलब पब्लिक हमारा वह पसंद करला हमरा मुख से, और हम अश्लील गाय उतना गावल भी पसंद ना करिले हमरा तरफ से। हमरा जहाँ मतलब रहेला मन मैंने साफ सुथरा सॉन्ग गावल पसंद करिले, और वही मतलब सैडे सॉन्ग में हमारा मतलब बढ़ावता मिलेला, हमरा पब्लिक से सपोर्ट मिलेला, प्यार दुलार मिलेला। तो माने ये कुछ कारण बा कि ज़्यादा मतलब। अच्छा दीपक जी, कहीं ऐसा रीजन तो नहीं है कि कहीं रउरा प्यार में धोखा मिलल बा जाना के वजह से रउरा इतना सैड सॉन्ग गाना गावेनी? प्यार में धोखा मिलल रहे तो वो भी कारण हो सकता। और मतलब कैसे कि जो रउरा गाना गावे नी सैड सॉन्ग ओमे इतना ज्यादा गहराई रहेला कि सुनला के बाद लगेला कि सचहू फील होता कि ना धोखा मिलल बा। का कहे में पर तो बात बा मतलब बाकी हम भी कोनो काम के गहराइए से करिले कि लोग के लागो कि अच्छा कौन भी सॉन्ग भइल, भोजपुरी सॉन्ग भइल चाहे सैड सॉन्ग भइल, अब शायद मतलब बहुत ही तरीके मतलब बहुत माने अपना दिल से गाइले ओकरा के मतलब जेंगा जौना सब एक जो राइटर लिखता है मतलब जिस शब्द का मायने लिखता है हर एक सिंगर को गाना चाहिए, उसे निभाना चाहिए, वो हम करते हैं। बीच में बहुत ज्यादा राउर गाना एगो लड़की के नाम पावेला सिलवा, आखिर हम चाहब कि सिलवा ह के हमरा दर्शक के बताई आखिर सिलवा पे इतना गाना राउर आवेला काहे? सिलवा पे गाना मतलब ये होला ना कि मंत्र कि हम तो कम से कम कि मतलब ई तो ना करेले कि केहू के मतलब बदनाम कर दिले है ना। बदनाम के बात नहीं, के हर कलाकार केहू ना केहू के नाम लेके गइले बा, केहू एगो दूगो गइले बा, लेकिन राउर हमरा हिसाब से 100 गो से ज्यादा गाना बा। बोमान हम एकरा कहे के मतलब रहल कि भोजपुरी में अश्लीलता तो ना फैलैले नु, ठीक बा। हम मतलब एगो नाम यूज कइले बनी, उ नाम पहले ही से यूज ह, मार्केट में भी चलल बा पहले ही से। सिला जौन रउआ कहतनी जी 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 बिल्कुल। अच्छा सिला ह के सर, सिला के मतलब है थोड़ा उठा के गावल बा। हमारे राइटर साहब लिखले बनी, हमारे शेषनाथ शर्मिला जी मित्र बनी एगो। हम चाहब कि सिलवा वाला गाना कोनो चैलेंज दर्शक के सुनाई।
अच्छा जौन भी सबसे पहले जौन सिला वाला गाना गईनी जी। काफी मार्केट में लोग पसंद कैलस। जी ओकरे के सुना। अरे हम जननी नहर सिलावा बदनाम ते करइबे, हम जननी नहर सिलावा बदनाम ते करइबे, वादा ते झूठा खइले कसम ना निभइले, रो रो के कहे दिलावा कहीं चैन नाही पहिबे, हम जननी नहर सिलावा बदनाम ते करइबे। अच्छा दीपक जी राउर इतना गाना बजला के बाद इतना ज़्यादा स्टारडम मिलल बा, कहीं ना कहीं दर्शक रउरा के बहुत ज़्यादा प्यार करे नी लो, तो इतना स्टारडम पैला के बाद रउरा एगो स्टेज शो के कितना चार्ज करेले? हम एक स्टेज शो के मतलब चार्ज कर जाला 40-45 और दोस्त लोग के यहाँ जाए के बाद हम फ्री में चल जाइए। उधर और बड़ापन बाकी रउरा दोस्त के घरे फ्री में जानी, लेकिन एगो मतलब हिसाब से होला नु कि एगो नॉर्मल इंसान अगर केहू राउर साटा करे के चाहता है तो 40,000 के चार्ज बा। एगो एल्बम के एगो प्रोजेक्ट खातिर कितना रउरा चार्ज करे? कुछ माने ज़्यादा ना चार्ज करेले, हम कहले कि हम सब मतलब सबे जे भी हमारा लगे फ़ोन करे लगे मतलब कहलक भैया हमारा और गाना सुनी ले, बहुत बड़का फैन है, तो हमारे फैन लोग खातिर दान एकदम निछावर करेले आ कम से कम खर्चा में प्रोग्राम होला। चलिए तो अब रउरा से कुछ करवा सवाल हम करम जन की भोजपुरी इंडस्ट्री में अभी चल रहा बा। सबसे पहले तानिया झा जन की भोजपुरी में सबसे ज़्यादा अगर गांदा के ऊपर के रखले बा तो तानिया झा, उनकरा ऊपर का कहेम रउरा? तानिया झा के ऊपर हम कुछ ना केहू के हम जिन अश्लील फैलल उनका लोग हम बोला ही ना जाए। रउरा अश्लील गायक नाही, राउर सैड संग ही गाना आवेला, इस रउरा से पूछल हमारे फर्ज बनता कि ऐसा टाइप के सिंगर के बारे में का कहें? बढ़िया नहीं है और क्या कहेंगे, कुछ गलत हो रहा है ना। पवन सिंह, खेसारी, भोजपुरी के जितने स्टार हैं या फिर छोटा कलाकारों बड़ा कलाकारों सबको रेलती रहती है, इसके बारे में क्या बोलिएगा? अपने आप के शायद बड़ा समझेली तो का दिक्कत बा, ना समझे के चाहिए। बढ़िया कर मन तनी के लड़की जाती है, बढ़िया काम करस, बढ़िया नाम करस, उनके संग उनका खानी लेडीज कितना लोग बा भोजपुरी गायक, तो उनके खानी अब मैंने अपने गायकी के दम पे हम तो इनके एक मतलब राय दें कि मैंने अपना गायकी दम पे आवाज़ है, आवाज़ बढ़िया है, तो भाई कुछ अच्छा गाइए, अच्छा से नाम कमाइए। कि अच्छा ये भी बात है कि उनको घसीट बोलती हैं कि मैंने हमको घसीटा जा रहा है इसलिए हम बोलते हैं हम। अच्छा घसीटा कहाँ जा रहा है? आप भी कितने सारा इंटरव्यू देखेंगे, कितने सारा गाना देखे होंगे, इतना अभद्र गाना है उनका कि मैं कैमरा में नाम भी नहीं ले सकता। वो तो उस पर क्या बोलेंगे, उस पर कुछ नहीं बोल सकते हैं। एगो और सवाल दीपक जी, अभी जन लेटेस्ट में वायरल भइल बा, प्रमोद प्रेमी यादव होली में एगो गाना गइले रहले हैं कि चोली का कैसे कुछ रलक हवे, बेचे लगल चिराग पासवान की लालू जी पसंद करिए, तमाम जितना अपना बिहार के दिग्गज नेता बालो सब केहू के नाम लेके एमे गाना गावल रहला, जन पासवान समाज के चिराग पासवान जी के जितना भी समर्थक बालो घोर विरोध कैलक हलो, यहाँ तक कि माई बहन के भी गाड़ी दिलक हलो। ए पर प्रमोद प्रेमी के बारे में रउरा का कहें? बात तब का चलते बा महाराज, कुछ केहू खातिर केहू कुछ नाम पावे खातिर केहू कुछ करता। बस प्रमोद प्रेमी बहुत बड़ा स्टार बारे, उ नाम पावे खातिर नखन गइले, लेकिन एकरा पीछे रीजन का बा? कंट्रोवर्सी मतलब का मतलब ठीक बा, रुआ कहनी नाम बा वहाँ के, उनकर नाम बा प्रमोद भैया के, ठीक बा नाम बा, बाकी तो फिर तबो कंट्रोवर्सी केहू रहे के चाहिए ना, मार्केट में व्यू रहे के चाहिए लोग के, अथी वही मतलब व्यू रहना चाहिए ना, कैसे भी मतलब अगर वही विवाद से उनका गाना हिट हो जा रहा है तो उनको क्या मतलब नाम है और नाम मिल रहा है उनको। नहीं प्रमोद प्रेमी उसके बाद 2-4 घंटे बाद लाइव आए, माफी मांगे मीडिया के सामने या फिर सोशल मीडिया पे माफी मांगे, गाना को डिलीट भी किए, लेकिन आखिर समाज गलत तो संदेश गया ना। तो वहीं आपसे जानना चाहते हैं कि आखिर इतने बड़े स्टार होकर इस टाइप का घटिया गाना चाहिए उनको? नहीं गाना चाहिए। अरे महाराज कितना सभी लोग फैन हैं उनका, हम भी फैन हैं उनका, हम भी गाना सुनते हैं, बढ़िया कुछ गाते रहिए, जैसे बढ़िया गाते हैं, सैड सॉन्ग भी अच्छे गाते हैं और भोजपुरी भी शायद और मतलब काफ़ी सारा मतलब औरत लोग के टाइप का सॉन्ग गाते हैं, वैसे ही गाइए ना, वैसे ही उनसे। अभी क्या उनसे ये सब गाने से उनको लोग पसंद करेगा? नहीं करेगा। अभी जैसा अभी पहले कुछ गाना गाए हैं, सब गाना गाए हैं, वैसा गाइए जैसा अभी नाम उनका चल रहा है, मतलब जैसे बोले कि अभी बहुत अच्छा सॉन्ग गाते हैं, सैड सॉन्ग, चाहे औरत लोग के टाइप के मतलब काफ़ी औरत लोग भी उनका गाना पसंद करती है लोग, तो वैसा ही गाइए, वैसा ही आपका नाम है, वैसा ही आप सॉन्ग चूज करिए, वैसे आप उसी में आगे बढ़िए ना। अच्छा भोजपुरी में एगो सबसे बड़ा अपना बजट के फिल्म बन रहा बा संघर्ष 2। संघर्ष 2 जन की भोजपुरी के सबसे बड़ा मतलब मूवी बन चुकल बा, ओकर टीजर आइल बा, ओकरा ऊपर का कहब? कैसन टीजर? बहुत बढ़िया लागल और बहुत खुशी होता है और कि सभी के माने यही काम करे के चाहिए, भोजपुरी के तो नहीं कुछ अच्छा नाम करे के चाहिए। अच्छा रउआ नहीं खेल लागल कि भोजपुरी में
पहली बार इतना मतलब बड़का बजट के फिल्म बनल बा, सारा स्टार लोग के मिल के एकरा के प्रमोट करे के चाहिए ताकि भोजपुरी इंडस्ट्री बड़ा हो। जरूर जरूर, काहे ना, हम ये बात कहें, हम समर्थक करें कि मतलब वो संघर्ष जौन फिल्म बा, जौन ट्रेलर आइल बा, काफ़ी अच्छा लगल, सभे के अच्छा लगल बा। और फिल्म भी आओ तो एकदम जोर शोर से मतलब सभे प्रचार करो आ कुछ नाम सभे ऐसा काम करो जल कोनो जरूरत नहीं है। काहे भोजपुरी नाम होई तो भोजपुरी में हमनियों के बानी से हमनियों के नाम होई। अच्छा, चलते चलते टेलीग्राम भारत न्यूज़ के माध्यम से हम चाहब कि कोनो ऐसा गाना सुनाई जौन की लेटेस्ट में आइल हो। बहुत सारा बा। अरे फोनो ना उठावेलू हमारे सनम, फोनो ना उठावेलू हमारे सनम, हो गइल का दोसारा से प्यारे सनम, चिन्हे से करेलू इनकार सनम, चिन्हे से करेलू इनकार सनम, हो गइल का दोसारा से प्यारे सनम। अच्छा, होली में कोई आया है जो लेटेस्ट ब्लॉक ब्लास्टर सॉन्ग रहा है, उसको भी 4 लाइन सुना दीजिए। होली में तो अभी एक पुराना ही सॉन्ग मतलब काफ़ी वायरल हो रहा है। अभी भी मतलब बहुत सारा होली आया है, उसमें से कोई वायरल हुआ है तो उसको सुना दीजिए। चमकत जिंदगी अन्हार क देलू, अरे चमकत जिंदगी अन्हार क देलू, होलिया में दोसारा से प्यार क लेलू, नंबरो बलक तू हमार क देलू, नंबरो बलक तू हमार क देलू, होलिया में दोसारा से प्यार क लेलू। ये भी मतलब जैसे फोन ना उठाने के बाद ये होली में ये भी वायरल हो रहा है काफ़ी। चलिए, तो ये हमारे साथ दीपक दीवाना जी, जो कि सभ्य कलाकार हैं, अश्लील मुक्त कलाकार हैं। कहीं इनको अश्लील गाना आप लोग नहीं सुने होंगे किसी भी प्लेटफॉर्म पे, तो इनका इंटरव्यू फिर से देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए। अभी तक नए है तो देखना नहीं भूलिए। सबसे पहले जाते जाते क्या भूलिएगा टेलीग्राम भारत न्यूज़ के माध्यम से? टेलीग्राम भारत न्यूज़ के देखे वाला सभी श्रोता के एकदम जोरदार मतलब कि जैसे कि भैया के सपोर्ट करी और हमका भी सपोर्ट करी, और टेलीग्राम भारत न्यूज़ के एकदम बड़का न्यूज़ बनाई, एकदम ये कामना रही सभी दर्शक। जय।